ڪانفرنس ڪندي ناڻي واري وفاقي وزير اسحاق ڊار چيو ته پي ٽي آء جو وائيٽ پيپر عوام کي گمراهه ڪرڻ جي ڪوشش آهي. هن چيو ته ملڪ ڪنهن به صورت ۾ ڏيوالي جو شڪار نه ٿيندو. ये डिफॉल्ट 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 का जो एक गर्दान पड़ी जा रही है ना पिछले 4-5 महीने से, खुदा के लिए इसको बंद करें। You are causing harm to Pakistan economic interest. मैं रिपीटेडली कह रहा हूँ कि इंशाल्लाह पाकिस्तान डिफॉल्ट नहीं करेगा। पाकिस्तान जब 414 मिलियन डॉलर थे 6 नवंबर 1998 को, वर्स्ट पाबंदियां थी पाकिस्तान की, हमने उसको डिफॉल्ट नहीं किया, तो कौन से डिफॉल्ट की बात कर रहे हैं? We are actually fully position. आज तक आप मुझे बताएं कि एक आपको ये पता चला फ्रॉड ट्रांजैक्शन ग्लोबल जो हमारी कमिटमेंट ने पूरी नहीं की। फिर था जी ये बॉन्ड पे नहीं होंगे, ये पे हो ही नहीं सकते, इनकी कैपेसिटी नहीं है, ये 2 साल मॉरेटोरियम मांगेंगे अपना उसकी मेच्योरिटी डेट में। किधर है वो सारे क्लेम? भरे हुए अखबार, भरे हुए मीडिया, भरे हुए talk shows. We paid it on time, अल्हम्दुलिल्लाह, and we should have paid on time. سموريون پرڏيهي ادائيگيون وقت تي ٿي وينديون، عوام کي پريشان ٿيڻ جي ضرورت ناهي. हालांकि ये उनका कल का क्लेम था। The truth is कि 2019 में जब फिस्कल डेफिसिट एक्चुअली उनका उन्होंने इंक्रीज किया to 7.9%, we left it at 5.8. ناڻي واري وزير چيو ته 30 جون 2023 تائين مالي پوزيشن بهتر ٿي ويندي، I M F programme مڪمل ڪرڻ جي ڀرپور ڪوشش ڪئي ويندي. जब तक आपने आईएमएफ की पूरी कंडीशनैलिटीज और जो पास थ्रू था नहीं किया, वो वापस नहीं आए और उसके बाद आपको वो अपना सेवन्थ एट रिव्यू मुकम्मल हुआ। The country was brought back from the brink of default through import management, restructure of IMF program, and reduction in the current account deficit. This is how our government in first 6 months focused and मुल्क को डिफॉल्ट से भी बचाया और अपनी सॉवरेन कमिटमेंट्स भी पूरी की और 7th 8 review भी मुकम्मल किया। اسحاق ڊار چيو ته روس ۽ يوڪرين جنگ سبب عالمي معيشت چئلينجن کي منهن ڏئي رهي آهي، شيون ٻاهر موڪلڻ ۽ گهرائڻ بابت به قوم کي گمراهه ڪيو پيو وڃي. ناڻي واري وفاقي وزير چيو ته تحريڪ انصاف جا معاشي انگ اکر غلط آهن، پي ٽي آء دعويٰ ڪئي ته 2018 ۾ خسارو 7.6% هو، پر حقيقت ۾ اهو 5.8% هو ۽ مهانگائي 4.7% هئي، جيڪا 2019 ۾ 6.8 تائين پهچي وئي. اسحاق ڊار جو چوڻ هو ته پي ٽي آء دور ۾ مهانگائي ۾ 11% اضافو ٿيو ۽ پاليسي ريٽ 7.5 کان 13.25% تي آيو.